काहे कपारे आ धइले बनी बताएम छोटे की या बड़ की कह तरी सन जे हमरा नावे खेतवा लिख देबे के तो का कइल जा बताई। बात तो सही है। मम्मी जी हमारा नाम है खेतवा करवा दो हम रौरा के हम अपना में रख। अच्छा रौरा के हम अपना में रख रौरा के इतना बात के दिक्कत ना होती। ठीक बा बताई जी देखे माई पतोया का कहती है बड़की आ दुगो उ बार से उ कहाँ जाइए सर रे ओ कनियो तो उतने बराबर नहीं सब भाई बड़ा होशियार बाड़ू हो ये भाला तार विचार बाटे हमनी के कहा कहई जा बड़ा की या छोटा की दोनों लिखवा लेसन तो हमनी के कतराए से आइल बनी जा। हां बताओ रे सजली बताओ। अच्छा कितना होशियार दिया रे के आइल बनी का काहे नीचे मुड़ी धस ला जाय दी हाथ ना लगाओ जला। हां काहे ना कहो जाय दी जमीन लिखवाओ तो ना कितना लिखा दे चारू बगल से मुड़िया में के बारवा नोच लो सन अपना बाप हिस्सा कति लड़तनी लड़न नहीं लड़न जना अच्छा चुप रहो सॉरी जानी के दिया आई काहे इतना हल्ला कइले ए अम्मा जी कैसा राउर विचार बाटे बड़की के मार बात सुनो तनी छोटकी के सुनो तनी हमनी के कहां कोई नहीं बताओ रे सजली। अम्मा जी के का विचार बा अम्मा जी निमर रहती तो देह दिन में आज लौल के ना भइल। हां चार गो चूल्हा चार जगह जरौले बाड़ू तारा इतना रहन बेटे हाय बुढ़ऊ बाड़न के बोलबो ना करलन तनको से सब है करे वजह से भई गई ये लबर कोई मन तो करे करे नोटी टाप के मुंगा दिखा रे लबर अरे बाप रे बाप मारा तई से काटे अरे बाप रे बाप कैसन विचार बा बाबूजी के जा करू बुझात नहीं के दिन के धन दौलत के चक्कर में बाप को कुछ बुझात नहीं की सर। अरे ये बड़ा बुढ़िया के नाम लेता हम छोटकी में रहे हम रे हम छोटकी में रहे भाला एकनी के विचार बारे हई तू बाप रे बाप मार के दे कूलर टूट चुप हो जा मत रहो चुप रह मत रह नहीं रोवा ताड़ अरे हेने कोमर में चोट लागल रे आईटेक्स मोल सरे सब धन दौलत टेंशन मत ले जा बहुत तोरा के हम बताओ तनी जितना बा उतना हम सब तोरे नाम लिख दे टेंशन मत ले रोजन एकनी का कुछ ना दे उतना टेंशन मत ले ये आई देख सरे बड़ी महकत रे मोरी मसाला के आई बड़ी का रे अभी कहीं लागल बा लगा दे बुहो बाप रे बाप मारियो दी हल्लो का आई डेक्स लगाओ तो नहीं लगाओ तो आई रे कुला छनी के काय कर फट जब पहले भी होई सब है के ना दोस्त भाई ये लबर करो चाहो तो हमरे के घाटे की तरफ से का कइले आज पतो है हाथ तोरा चल के पिटाइल वाली रे ढाका बस